जी हा हम गरीब आदमी मन ला जिए बर भी नहीं दे, तइसे लागथे। वहां तेल ला कम खा खात, अरे हमन 20 रुपया के तेल ला दू टाइम खाथन, अब कोन मेर ला तेल ला कम खाबो? बता दो मोदी जी, तहीं बता। अउ फेर कहाथे, पेट्रोल ला कम भराओ। अरे दादा, जब ले 100 रुपया पेट्रोल होय हे, हम साला पेट्रोल एक हफ्ता में एक बार पेट्रोल भरवावत हन 1 लीटर। अउ कतेक ला कम भरवाबो जी, अउ कतेक ला कम करबो? मोदी जी कहना हे, कोरोना काल में जइसे हमन घर में बइठे रहेन ना, दबाए रहेन, ओसने अभू भी अपन घर में बइठे रहो कहाथे। अरे अइसने भी काम धाम बूता नहीं हे, अउ हम घर में बइठे हन, अउ कतेक ला घर में बइठे रहिबो जी? बता मोदी जी, ठीक हे, बात कर सक नहीं तो। अउ हुकुम थे, वो कहाथे, एक साल ला सोना झन खरीदो। अरे गरीब आदमी हा लइका के शादी करथे त खाना ल बरोबर नहीं दे सके, त सोना कोन मेर ला खरीदही, तेला बता। तहीं बता मोदी जी, बता, बता, बता। मैं नहीं बताऊंगा। अब ओकर ऊपर से कहिथे, विदेश में पार्टी झन करहू, विदेश के यात्रा झन करहू। साला हवाई चप्पल लेके औकात नहीं, हमर औकात करत हे कि विदेश में यात्रा झन करहू, हवाई जहाज में यात्रा झन करहू, विदेश में पार्टी झन करहू। किसान मन ला कहाथे, रासायनिक खाद के उपयोग कम करो। अरे रासायनिक खाद के उपयोग ला कम करही, त कोन मेर ला धान होही? त का तोर ददा घर ला लाके, चाउर ला लाके, गरीब मन ला फोकट में बांटही? तेला बता, मोदी जी, बात करत हे। तो सब मीठा मीठा बात हे ना, अउ बेवकूफ बना के ये बात ला ते अंधभक्त मन ला समझा, जेमन आँखी मूंद के तोर पर विश्वास करथे। हम किसान हन, हम गरीब हन, हाँ, हम तोर बात में नहीं आवन, समझे? बात कर सक नहीं ते। बने कहाथे मोदी जी हा। बने कहाथे, मारहूँ साले तो तोर दाढ़ा लीला दे। मोदी जी बने कहाथे, जा साले, मोदी खोला घुस जा। मोदी जी जिंदाबाद। साले।